अस्सलाम वालेकुम। एक्सरसाइज 31.2 क्वेश्चन नंबर असांखे मिलियल आहे 18x + 21 - x² अपॉन में x - 5 एंड x + 2 होल स्क्वायर। असां हिन छा कंदासीं चेंज इनटू पार्शियल फ्रैक्शन। छा में कंदासीं चेंज इनटू पार्शियल फ्रैक्शन में। इन क्वेश्चन में असां पार्शियल में छा कंदासीं चेंज कंदासीं पार्शियल फ्रैक्शन में। तो जैसे असां सॉल्व कंदासीं बाबा 18 प्लस में 21x माइनस में x² अपॉन में x - 5 एंड x प्लस में 2 जो होल स्क्वायर बराबर में a अपॉन में x माइनस में 5 प्लस में b अपॉन में x प्लस 2 एंड प्लस में c अपॉन x प्लस 2 जो होल स्क्वायर implies that 18 प्लस में 21x माइनस में x² अपॉन में x - 5 एंड x प्लस 2 जो होल स्क्वायर बराबर में टेकिन एलसीएम असांखे छा मिली x - 5 एंड x प्लस 2 जो होल स्क्वायर। तो ही टर्म हिन टर्म में छा थियो सन थियो a x - 5 x में छा बचे असांखे x प्लस 2 जो होल स्क्वायर प्लस में बाबा b असांखे छा बची बाबा x - 5 में एंड x प्लस 2 1 वाई तो असांखे छा बची ओनली x प्लस 2 एंड प्लस में वो c x प्लस होल स्क्वायर क्रॉस से असांखे छा बचो x माइनस में 5। तो एम्प्लाइज दैट 18 प्लस में 21x माइनस में x² अपॉन में असां स्टेप्स के छा था कयूं घटाइनि। तव्हांखे ख़बर आहे जॾहिं बि इक्वली सेम हुजे डिनोमिनेटर सेम हुजनि सिंपली पाण में छा थींदा आहिनि क्रॉस थींदा आहिनि। त एम्प्लाइज दैट 18 प्लस में 21x माइनस में x² बराबर में a ही असांखे x माइनस 2 होल स्क्वायर मिला मानी डायरेक्ट तो लिखांव x² प्लस 2ab 4x प्लस में 4 एंड प्लस में वही असांखे b x के x सां कंदासीं छा थींदो x² x के 2 सां कंदासीं प्लस में 2x माइनस x छा कंदासीं माइनस में 5x 5 के 2 सां कंदा माइनस में 10। तव्हांखे ख़बर आहे बाबा ही जेके प्लस में 2x मिला माइनस में 5x मिला मां लिखी सघां थो माइनस में 3x डायरेक्ट टर्म खे घटायूं था एंड माइनस में छा थियो असांखे 10 प्लस में असांखे छा बचो c एंड x माइनस में 5 एम्प्लाइज दैट बाबा 18 प्लस में 21x माइनस में x² असां हाणे लाइक टर्म ॿाहिरि कढंदासीं। वही ॾिसो असांखे छा मिलियो जेकॾहिं हिन में असांखे छा थी मिले x² कॉमन मिले त असांखे छा बचो a एंड हिन में असांखे x² कॉमन मिले असांखे छा बचो b x² असां कॉमन वठियासीं। हाणे वरी असां वठंदासीं प्लस में x वारा कॉमन वठंदासीं। जॾहिं ॾिसो 4x x वरितीसीं कॉमन असांखे छा बचो 4a एंड हिते छा मिला माइनस में 3b जॾहिं असां x कॉमन वठीसीं माइनस में असांखे छा बचो ओनली 3b एंड प्लस में असांखे छा बचो आहे ॾिसो सी एक्स प्लस में बची असांखे सी एक्स असां कॉमन वठी चुका बाक़ी असांखे छा बचा कॉन्स्टेंट टर्म बचा हिकिड़ो असांखे छा बचो आहे ही बचा 4a एंड ॿियो छा मिलियो माइनस में 10b एंड ॿियो माइनस में 5c। हिन खे असां इक्वेशन नंबर 3 जो नालो ॾियोसीं हिन खे इक्वेशन नंबर 2 जो हिन खे इक्वेशन नंबर 1 जो नालो ॾियोसीं। असां हाणे अहिड़ो वैल्यू पुट कंदासीं जीअं असांजी को न का वैल्यू छा थी वञे 0 थी वञे x बराबर असांखे लीनियर में छा मिला x - 5 इज इक्वल टू 0 तो ये लिखी सघूं था x इज इक्वल टू 5 एक असांखे ये मिलिया। ॿियो असांखे छा मिलियो बाबा x प्लस में 2 इज इक्वल टू 0 तो x इज इक्वल टू -2 ॿियो असांखे -2 मिला। तो x जी वैल्यू असां छा पुट कयो बाबा 5 पुट कयोसीं पुट कयासीं 5 एम्प्लाइज दैट इक्वेशन नंबर 1 में असांखे छा मिला 18 प्लस में 21 x जी जाइ बाबा छा पुट कयूं 5 हियर को 5 एंड माइनस में 5 जो होल स्क्वायर एंड a x जा 5 प्लस में 2 जो होल स्क्वायर प्लस में b x जा प्लस 5 एंड माइनस 5 एंड x जा प्लस 5 एंड प्लस 2 एंड प्लस में c x जा प्लस 5 एंड माइनस 5। तव्हांखे ख़बर आहे ही प्लस 5 माइनस 5 0 थींदो सॼे टर्म खे छा करे 0 करे छॾियो ही टर्म असांखे छा थियो 0 थियो बाक़ी असांखे ही टर्म थियो 8 एंड 21 के 5 सां कंदासीं प्लस में 105 एंड माइनस में 25 तो असांखे a 5 प्लस 7 छा थी 5 प्लस 2 7 7 जो स्क्वायर छा थींदो वञी 49 तो अचो 49 बार लिखूं था 18 असांखे ॾिसो 25 1
105 में 80 बचा, 80 में 18 98 थिया, 7 जो स्क्वायर छा थींदो 49, 49 अची विया हेॾे छा थिया असांजा अपान में हलिया विया पोइ हिते अची विया 49, छो त 7 जो स्क्वायर असांजे छा जे बराबरि आहे, 7 × 7 इज़ इक्वल टू 49, तो ये असां 49 हिते अची विया, ये अपान में हेॾे अची विया डिवाइड में रहियो, हिते रही a 1 टाइम्स एंड इन 92 ते 2 टाइम्स, a जी वैल्यू असांखे छा मिलियो आहे 2 मिलियो आहे। त एम्प्लाइज डेट वरी असां x जी वैल्यू पुट कंदासीं, लीनियर में असांखे छा गिवन थियल आहे, x जी वैल्यू -2 गिवन थियल आहे, x इज़ इक्वल टू -2, वरी इक्वेशन नंबर फर्स्ट में पुट कंदासीं, इक्वेशन नंबर फर्स्ट असांखे छा गिवन थियल आहे 18 एंड प्लस में 21 x जा -2 एंड -2 जो होल स्क्वायर बराबर a x प्लस 2 -2 होल स्क्वायर, ओ x की वैल्यू छा मिल रहा है -2, x जा -2 ओ ही वास हम रखो +2, वने क्वेश्चन ॾिसो होल स्क्वायर प्लस में b असांखे x में -2 एंड माइनस में छा गिवन 5 एंड x जा हिते -2 एंड +2 एंड प्लस में असांखे वो c छा गिवन थियल आहे असांखे x जा हिते -2 एंड माइनस में 5, ही -2 +2 पाण में क्रॉस 0 थिया, ही -2 प्लस पाण में थी क्रॉस, असांखे बाक़ी छा बचनि c, ही ॾिसो 18 प्लस जा ही असांखे माइनस में छा थिया 42 एंड माइनस में असांखे छा बचा 4 एंड माइनस में असांखे छा हेॾो बचा माइनस में 7c, त एम्प्लॉय त 18 ही थिया असांजा, ही छा थिया असांजा माइनस में 46 मां जेकॾहिं 18 तव्हां सबट्रैक्ट कयो त तव्हांखे छा बचंदो 16, 8 बचा 3 1 2 28, ये असांजे माइनस ही प्लस जा, ये असांखे छा थियो माइनस में असांखे छा बचा 28 इज इक्वल टू -7 हेॾे अपान में लायो -7 बराबर में c माइनस में 71 टाइम्स एंड 28 4 टाइम्स, त एम्प्लॉइज डेट c जो वैल्यू तव्हांखे छा मिलियो आहे 4, त हाणे असांखे छा कंदासीं ऑन इक्वेटिंग कंदासीं, छो त असांखे a एंड c जो वैल्यू मिली आहे, असांखे हाणे वैल्यू वठिणो आहे b जो वठिणो आहे, त अचो इक्वेटिंग कयूंसि, त हेॾो असांखे छा गिवन थियल आहे -x² लाइक टर्म खे लाइक टर्म सां इज इक्वल टू x² a असांखे छा मिलियो आहे 2 मिलिया एंड प्लस में असांखे छा मिलियो b मिलिया, त रखोसि b, त ही x² में क्रॉस ही छा बचो -1, और ही माइनस सॼिनि जॻह पे ही माइनस हिन सां मल्टीप्लाई छा थी वियो बराबर में ही x² सॉरी प्लस में तो x² ही असांखे छा बचो 2 बचो एंड प्लस में छा थी b 2 हेॾे अची माइनस में थी ये असांखे छा बचो -3 इज इक्वल टू असांखे छा थी b, त असांखे b जो वैल्यू छा मिलियो आहे -3, मां हिते जो फाइनली आंसर तो लिखां पार्शियल में चेंज, तो बराबर में a जो वैल्यू असांखे छा मिलियो 2 मिलियो a 2x माइनस में 5 एंड b जो वैल्यू असांखे छा मिलियो माइनस में 3 अपान में x प्लस में 2 एंड c जो वैल्यू छा मिलियो प्लस में 4 अपान में x प्लस 2 जो होल स्क्वायर, इहो असां छा करियासीं पार्शियल में चेंज करियासीं, त हिन सॼे जो असांखे इहो पार्शियल में जवाब मिलियो। क्वेश्चन नंबर असांखे 5 गिवन थियल आहे, क्वेश्चन नंबर 5 असांखे वो गिवन थियल आहे, चेंज असांजी छा कंदासीं पार्शियल में कंदासीं, त मां डायरेक्ट इन जो सॉल्यूशन तो लिखांव, त x² माइनस में x प्लस में 3 अपान में x माइनस 1 जो होल क्यूब बराबर में a अपान में असां लिखी सघूं था x माइनस 1 प्लस में b अपान में x माइनस 1 जो होल स्क्वायर एंड प्लस में c अपान में x माइनस होल क्यूब, त एम्प्लाइज डेट x² माइनस x प्लस 3 अपान में x माइनस 1 जो होल क्यूब बराबर में बाबा a सॼे जी छा मिलंदी टेकिन जॾहिं एलसीएम वठंदासीं छा मिलंदी x माइनस 1 जो होल क्यूब,
तो ए में वही असांखे छा बचो x माइनस 1 जो होल स्क्वायर प्लस में असांखे b तो असांखे छा बचो x माइनस 1 एंड प्लस में c असांखे ओनली बची इन खे इक्वेशन नंबर फर्स्ट नालो ॾियोसि। जॾहिं बि तव्हां डिनोमिनेटर सेम हुजनि ऐं इक्वल सेम हुजे पाण में सिंपली छा अथनि क्रॉस थींदा आहिनि। त असांखे छा बचो एक्स स्क्वायर माइनस एक्स एंड प्लस में 3 तो फार्मूलो छॾियां तो ए स्क्वायर माइनस 2ab एंड प्लस बी स्क्वायर प्लस में असांखे छा बचो बी एक्स माइनस 1 एंड प्लस में सी इक्वेशन नंबर सेकंड नालो एम्प्लाइज दैट एक्स स्क्वायर माइनस एक्स प्लस 3 बराबर में पढ़ा असांखे छा मिलियो एक्स स्क्वायर ए हिन खे मल्टीप्लाई कयूं था सॼे सां प्रोडक्ट में पई आहे माइनस में 2x ए एंड प्लस में ए प्लस में बी एक्स एंड माइनस में बी एंड प्लस में सी इक्वेशन नंबर तव्हां हिन खे सेकंड नालो हिन खे ॾियोसि तव्हां एम्प्लाइज दैट एक्स स्क्वायर माइनस एक्स प्लस 3 बराबर में असांखे एक्स स्क्वायर रखोसि ए सेम एंड एक्स में असांखे कॉमन मिले थी माइनस में जॾहिं असां एक्स कॉमन वरितीसीं छा मिलियो 2a एंड प्लस में असांखे छा बची माइनस में असांखे छा बची बाबा b ॾिसो ही माइनस इंटू प्लस माइनस माइनस इंटू माइनस ओ ही प्लस थी बाक़ी असांखे वैल्यू छा मिलिया कांस्टेंट में प्लस a मिली आहे एंड माइनस में छा बची असांखे b एंड प्लस में छा बची असांखे c अचो हाणे का न का वैल्यू असां एक्स जी पुट कंदासीं असांखे कारो को टर्म थी ॾिठो लीनियर में असांखे टर्म मिले एक्स माइनस 1 त छा थी एक्स प्लस 1 थी असांखे अचो प्लस 1 पुट कयूंसि था इक्वेशन नंबर फर्स्ट में हिन में तो 1 जो स्क्वायर तव्हांखे ख़बर आहे 1 थींदो माइनस में 1 एंड प्लस में 3 बराबर में ए एक्स जा 1 माइनस 1 होल स्क्वायर प्लस में बी 1 एंड माइनस 1 एंड प्लस में सी ही टर्म भी 0 थियो ही टर्म भी 0 थियो हिते असांखे छा बचो आहे तो ही 1 जो स्क्वायर 1 एंड माइनस 1 प्लस में 3 ही पाण में छा थी क्रॉस थी बाक़ी असांखे छा बचो 3 हेॾो असांखे छा बचा सी एम्प्लाइज दैट सी जो वैल्यू असांखे ओनली छा मिलियो आहे वो 3 मिलियो आहे। अचो हाणे असां हिनखे छा कंदासीं ऑन इक्वेटिंग कंदासीं छा कंदासीं वो ऑन इक्वेटिंग कंदासीं ॿियो को असांखे टर्म न आहे लाइक टर्म असांखे छा कयूं थियल एक्स स्क्वायर वो एक्स स्क्वायर के असां स्क्वायर सां कयूंसि वो स्क्वायर में छा मिलियो एक्स स्क्वायर इज इक्वल टू एक्स स्क्वायर ए ओनली इहो मिले ॾिसो एक्स स्क्वायर में क्रॉस थी तो एम्प्लाइज दैट तव्हांखे ए जो वैल्यू छा मिलियो आहे वो 1 मिलियो आहे त वरी अगेन असां छा कंदासीं ऑन इक्वेटिंग कंदासीं ऑन इक्वेटिंग अचो आहे माइनस में जेकर हेरो माइनस में असांखे छा मिलियो एक्स इज इक्वल टू हेरो मिलंदो माइनस में एक्स एंड 2a ए जो वैल्यू असांखे छा मिलियो आहे 1 मिलियो एंड माइनस में छा कयूं असांखे b अचो ही एक्स में छा थियो क्रॉस हिते छा बचो माइनस 1 ही माइनस में सॼी टर्म सां पई आहे हिन सां मल्टीप्लाई थी छा थी असांखे बराबर में माइनस 2 थी आहे ओ ही हिन सां मल्टीप्लाई छा थी प्लस में असांखे छा थी b थी ही माइनस हेॾे जी छा में थी आहे प्लस में थी आहे माइनस में 1 एंड प्लस में 2 इज इक्वल टू b त b जो वैल्यू असांखे छा बचो ओनली 1 मिलियो तव्हांखे ख़बर आहे a जो वैल्यू मिली आहे b जो वैल्यू एंड c जो वैल्यू हाणे मां हिन जो डायरेक्ट जवाब लिखूं था ए असांखे छा गिवन थियल आहे ए असांखे गिवन थियल आहे 1 त 1 अपॉन एक्स माइनस में 1 एंड बी असांखे छा गिवन थियल आहे बी भी 1 थियल आहे प्लस में रखोसि 1 अपॉन में एक्स माइनस 1 जो होल स्क्वायर एंड सी असांखे गिवन थियल आहे प्लस में 3 अपॉन में एक्स माइनस 1 जो होल क्यूब इहो छा आहे जवाब।